सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन ला मोर यूट्यूब चैनल पुष्पा ध्रुव सीजी ब्लॉग म आप मन के मैं बहुत बहुत स्वागत करत हव। तो संगवारी हो, हमन हा होली त्योहार के लिपई बहरई चालू कर दिए हवन, साफ सफाई करे बर। अउ आज मोर दादू मन के पेपर हेवय, त अभी मन पेपर म जाए बर तैयार होवत हे दुनों झन। खाना खा के जाहा कहत हव, खाना नइ खान कहत हेवय। अउ एमे के झरई ला हमन कर डरेन, अभिच्चे करे हमन। अउ आगे आप मन ला मैं ह दिखात हव। इधर खाना बनाथन तेन बेला छाबत हे दी। एती बर अति कन कपड़ा हवय यार, सब ला हमला साफ करना हे। काबर हाथ म रखे जिया म लटकान दादू? का का के पेपर हे तुम्हार, आवा बतावा। ए अंकुश, तोर का के पेपर हे? अंग्रेजी। अउ तोर दादू? गणित। हाँ, अच्छा बना है। हैं? हाँ। पढ़ डरे है, नहीं? चला जावा ता। हो गए टाइम? हाँ। चल अंकुश, घुमा मत, इसने मस्त जा आराम से। दोपहर के टाइम हो गए हेवय। ए दे जुहा अकेला निकालत रहिस हे। अकेला निकालत रहिस हेवय जुहा ला। अउ ओकर बाद म फेर ओतना टाइम के नइ दिखिस हेवय, जुहा देखे के बाद म दिखिस हेवय। अब एह पेपर ले आ गे हे, पेपर ले आए के बाद म एखर मोबाइल कोचकई चालू हे, त सर ला फोन लगाए ल पड़ही एखर बर। ओखर बाद फिर हम टुकटुक से मिल। अउ दोपहर के टाइम हो गे हेवय, अउ धूप ह तो बहुत ज्यादा हवय। अउ एह बाहर म थोड़ा से रखे हन, त अभी घूमे ल चालू कर दे हेवय। एला हमन दे, ए वाले डब्बा म हमन कैद करने वाला हवन। ये बोरी में रखे हन पूरा कपड़ा ओढ़ना ला, जेन ह नइ पहिरने वाला हन हमन। भगत हे डहले डहर। नहा रे, नहा रे, नहा रे, नहा रे। नहा, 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 नहा। अब भगही, अब भगही, अब भगही अब। पाइप ह चलत त भगत हे। अब भगही। चल, अब पानी में ला डाल देथन, पानी में घुसा देथन, पानी में डाल दे। चल। टुक टुक, टुक टुक, टुक टुक, टुक टुक। अउ गर्मी ह ज्यादा होगे हवय, त हमन अभी एमे गन कूलर ल फिट करने वाला हवन। तो अभी वो रूम ले हमन ह कूलर ल ला लेबो। चल देबो, चला लाबो ए वाले कूलर ला। दिखा, हाँ, ये वाले कूलर ला ऊपर फिट करबो, है ना जी? हाँ। ये पर ले पहली साफ कर देता फिर ये। ऐसे मत करे कर ज्यादा। पंखा के जबरदस्त वाले सफाई चलत हे संगवारी हो। अब गर्मी गिना गे हवय, त पंखा तो जरूरी हवय। पूरा पंखा मन काट कर दी, ऊपर के पंखा काट नहीं करय। फूट जही, फूट जही। अभी 5 बज गए हे अउ मौसम एकाएक हो गए खराब। अउ लकड़ी छेना ला अब धरई सैतई चालू हो गए। कपड़ा तो बहुत कन हे, कपड़ा निकाले ल पड़ही हमन ला। चल, सूत के उठत हे, चल कपड़ा ल निकालबो। दे गिर गे हे बहुत कन ह, सब ह देख तो, सब ला निकाल चल। पूरा हवा ह करे ल चालू हो गए। बाहर ले अच्छा। खाना खाबे? हाँ। अउ टीवी देखत देखत। तै का करत हस ऊपर म? का करत रहा? ए दे मोबाइल ला रख के गे रही, नी मन गे। काय ला? काय कुकर वाला? हैं? कोन खाही बिरयानी? मैं। आया मैं। नहीं, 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 रात हो गई बेटा, रात हो गई है। पानी गिरे चालू हो गए। कोन हे हवय? काखर आँखी छोटे हवय? मोर आँखी बड़का हे। मोर सब बड़े हे। का सब्जी खात हस? सेमी। अउ? अउ हो गए। अभय ह का खात हे, नहीं जाना। अभय ह? टमाटर के छोटका। तो संगवारी हो, ए जगह म हम रखने वाला रहे हवन कूलर। तो कूलर ला मतलब साफ करे के बाद म हमन ला मतलब पता चलिस हवय, देखे हन त कि कूलर ह फूट गे रहिस हवय, त नइ रख पाए हवन। अउ मोर छोटे से वीडियो ला देखव अउ लाइक, शेयर अउ सब्सक्राइब बिल्कुल करव संगवारी हो। अउ कल आप मन ला हम नया ब्लॉग वीडियो म मिलबो, तब तक के लिए राधे राधे।